सावर्डेचे आमदार गणेश गावकार सभापती म्हणून वेचून आयले. सभापती म्हणून वेचून आयिल्ले खातीर मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत, विरोधी पक्ष फुडारी युरी आलेमाव, विजय सरदेसाय, क्रुज सिल्वा, व्हेन्झी विएगस आणि रमेश तवडकार हांणी गणेश गावकार हांचे अभिनंदन केले. ते उपरांत उपराष्ट्रपती म्हणून वेचून आयिल्ले खातीर CP राधाकृष्णन तशेंच GST सुदारणे खातीर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांचे अभिनंदनूय केले. तेच बरोबर म्हादयचे बाबतींत हाऊस कमिटीचेर निलेश काब्राल हांची नियुक्ती केल्या. मसण भुंयेंच्या विशयाचेर नेमिल्ले हाऊस कमिटीचेर मॉविन गुदिनो हांची अध्यक्ष म्हणून नेमणूक केल्या. Speaker sir, I move a motion that Sri Elton DeCosta, Honorable MLA, be elected to the office of the Speaker. Now I request Sri Venzi Vegas, Honorable MLA, to second the motion. Speaker sir, I second the motion moved by Sri Yuri Alemao, Honorable Leader of Opposition, that Sri Elton DeCosta, Honorable MLA, be elected to the office of the Speaker. Now I request Sri Carlos Ferreira, Honorable MLA, to move your motion. Sir, I move a motion that Sri Elton DeCosta, Honorable MLA, be elected to the office of the Speaker. I move a motion that Dr. Ganesh Gaukar, Honorable MLA, be elected to the office of the Speaker. I now request Sri Rohan County, Honorable Minister for Tourism, to second the motion. Sir, I second the motion moved by Dr. Pramod Sawant, Honorable Chief Minister, that Dr. Ganesh Gaukar, Honorable MLA, be elected to the office of the Speaker. I now request Sri Vishwajit Rane, Honorable Minister for Health, to move your motion. Sir, I move a motion that Dr. Ganesh Gaukar, Honorable MLA, to be elected to the office of the Speaker. I will now put the motion moved by Sri Yuri Alemao, Honorable Leader of Opposition, to the vote of the House. Those in favor of the motion, please stand up. Seven. Those against the motion, please stand up. In favor of the motion is 7. Those against the motion is 32. Those against the motion have it. The motion is defeated. या सभागृहाच्या वतीन, गोय सरकारच्या वतीन आणि गोयच्या जनतेच्या वतीन तुमच्या या सभागृहाच्या उच्चपदी निवड झाल्याच्या बद्दल हांव समेस्त आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीन आमच्या हाऊसातल्या सगळ्या मेंबरांच्या वतीन तुमचे खूप खूप अभिनंदन करता. तुम्ही Congratulate करता on behalf of me personally, on behalf of the opposition. Speaker sir, तुमचे बॅकग्राऊंड जर तर चयल्यार your contribution towards education आणि खास करून स्पोर्ट्स, तुम्ही चॉकबॉल असोसिएशनाचे प्रेसिडेंट आशिल्ले, एड्युकेशन फिल्डान धारबांदोरा तुमची जी कॉलेज आशिल्ली मल्टी फॅकल्टी कॉलेज आणि BBA जावं BCA हे कोर्सीस हाडून धारबांदोरान तुम्ही एक ट्रान्सफॉर्मेशन करपाचो एक प्रयत्न केलो. एक ऑनरेबल डॉक्टरेट फ्रॉम जीवन ओपन युनिव्हर्सिटी चेन्नई आणि 2 पुजा तुम्ही आमदार झाले. या सभापतीचे म्हाका दिसता खूप खूप एक्सपिरियन्स आसा. पेटिशन कमिटीचे तुम्ही चेअरमॅन आशिल्ले, बजेट कमिटीचे तुम्ही चेअरमॅन आशिल्ले, PSC चे तुम्ही मेंबर आशिल्ले आणि त्याच पद्धतीन मेंबर ऑन द ट्रायबल एडवायझरी बोर्ड. खूप खूप तुमचे काम आसा. तुमचे नेचर म्हाका दिसता पयलेच जेन्ना आमी आमदार जाले तुम्ही प्रोटेम स्पीकर आशिल्ले. सगळे अंडर युअर आमी गायडन्स आमी ओथ घेतलेलो. आज म्हाका दिसता या हाऊसान खूप खूप गरजेचे, कित्याक आमी ऑपोजिशन जरी तर 7 जा आहाय, आमकां खूप अपेक्षा आहा की वी आर मायनॉरिटी इन दिस हाऊस. 7 जा मेंबर 33 रुलिंगान आहाय, पूण या हाऊसा भायर आमी ऑपोजिशन मेजॉरिटीन आहाय. 63% लोकांनी या सरकारा विरुद्ध मत घातलेले आहा. तेज मत मागीर कितें पॉलिटिकल टर्मोइल जालें तें दुसरें. आज म्हाका दिसता ऑनरेबल स्पीकर, जेन्ना हांव तुका शुभेच्छा दिता, ST कम्युनिटीकूय एक मान आसा, पूण साधारण ह्या दिसांनी गोंयांचे घडटा, खास करून विथ दी अटॅक्स, खास करून एक बाबरामा काणकोणकर एक समाजाचो एक भुरगो तेजेरूय अटॅक जालो आणि लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन खूप म्हाका दिसता ह्या सरकारान चोवपाक जाय. गरज आसा ह्या टायमाक तुजी. आणि म्हाका एक अपेक्षा आहा, तुम्ही GTDCचे चेअरमॅनय आशिल्ले. हॉप ऑफ बस ही हाडपाक तुम्ही जाय ते प्रयत्न केले. हो बसीस म्हणटा. हॉप ऑफ ही एक सिंगल तिकेट ह्या कदलाचो मान तुम्ही राखतले. हांव कित्याक म्हणटा, कित्याक
जेन्ना तुम्ही सभापती झाले या स्पीकराचे हॉप ऑन हॉप ऑफ जावपाक शिरीपणा. द स्पीकर कॅनॉट हॅज टू बी न्यूट्रल, कॅनॉट मूव्ह टू पॉलिटिकल ऑफिसेस. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही.